प्रणाम मित्रगण। आज बात कल जाई अपनी भाषा भोजपुरी के बारे में। भोजपुरी हमार सबसे प्रिय भाषा है। एकर एक कारण नहीं है कि हमार जन्म कर्म भोजपुरी में भइले। हम छोट रहनी हमन के भोजपुरिये में बोलत रहनी। घर परिवार के दादी दादा चाहे मम्मी अम्मा पिताजी मम्मी पापा जे भी है सब भोजपुरिये में बोलत रहल हवे। आज भी हमन के बात करेनी फ़ोन पे अगर दीदी से चाहे अपने भाई लोगन से चाहे मम्मी पापा से चाहे कौनो भी रिश्तेदार से तो भोजपुरी में ही बात करेनी। हमके अक्सर सब पूछेला कि तू वीडियो भोजपुरी में काहे बनावेलू? तो ओकर कारण नहीं है कि भोजपुरी जौन बाटे आपन भाषा तो बहुत अच्छी है, बहुत ही ऐतिहासिक भाषा है भोजपुरी। लेकिन कुछ लोगों की वजह से शर्म के भाषा मानल जाता। जैसे हमन के अगर बाहर रहतानी तो 2-4 जानी अगर अलग राज्य के बाणे तो लोग बड़े शान से अपने भाषा में बातचीत कर लेला। लेकिन अपने भोजपुरी वाले लोग अगर बात करें तो उ लोग उनके बहुत शर्म और झिझक महसूस होला। तो शर्म और झिझक कइले के कौनो आवश्यकता नहीं हवे। 2-4 जाने से अपन भोजपुरी खराब थोड़ा हो जाई। अपने भोजपुरी के तो इतना सुनहरा इतिहास हवे जौन कि स्वर्णकालिक इतिहास हवे जेके न जानकारी होखे ते जाके पीछे इतिहास पढ़ सकेला अपने भोजपुरी के बारे में। अपने भोजपुरी में सब कहला गंदा गाना। आप लोग देखी कहीं भी जनेऊ मुड़न कड़ छेदन शादी बियाह हर चीज़ के जितना सुंदर तरीका से अपने यहाँ गाना हवे। जन्म भइले पे सोहर उतना हमके लगेला कौनो भाषा में गाना नहीं होई। इतना सुंदर गाना कि अगर कहीं गा दे तो मन एकदम मुहा जाला। इतना बढ़िया बढ़िया गाना हमन के दादी हमन के नानी गावत रहली हन कि सुने वाले सुनते रह जाना। आज भी होली के दिने हमन के चाचा लोग चाहे जे दादा बाटे ते फगुआ गावेला होली के दिने। इतना आनंद आ जाला सुन के राधा जी के कृष्ण जी के राम जी के यहाँ तक कि शिव जी के भी फगुआ होला। तो बहुत अच्छी भाषा है भोजपुरी। और आप सब लोगन के भी भोजपुरी बोलने में बिल्कुल शर्म नहीं महसूस करे के चाहिए, एकदम गर्व महसूस करे के चाहिए। केहू अगर कहे तो ओकर बाती के जवाब देवल जा। कोनो भी भाषा खराब नहीं होला। वो भाषा के हर प्रकार के व्यक्ति हर जगह पैदा होना है। कहीं कुछ अच्छा व्यक्ति पैदा होना तो कहीं कुछ बुरा भी होना। तो अपने भोजपुरी में भी कुछ अच्छा लोग बाटे जो भोजपुरी के आगे ले गए के प्रयास करता। कुछ लोग बाणे कि उसमें अश्लीलता ले आ देता है। तो कौनो भी भाषा हिंदी अंग्रेजी ले ली तो क्या अश्लीलता हर चीज़ में आ जात बाटे। तो एक भाषा के ऊपर दोष प्रत्यारोपण कईल दोषारोपण कईल कोनो बहुत अच्छी बात नहीं हवे। तो हमके तो बहुत गर्व है अपने भाषा पे। आप लोग भी अपने भाषा भोजपुरी पे बहुत गर्व करी काहे कि अपन भाषा गर्व करे लायक हवे। और हमके तो जब तक हमके हमार सांस रही हम अपन भोजपुरी में बोलब और अपने भोजपुरी के बहुत आगे ले गई के प्रयास करब। जय बाबूसा।